वसंत काका, हा। उंदूर तरी पगार मिनार मिना विय। हा। उंदूर पगार मिनार बादे। मिनार बादे, मिना भराजार बादे। आणि अमोल महाराजेर पगार। अमोल महाराजेर पगार। भजन वियो क न वियो की पगार। पगार। हा। हा बरं? हा। करतानी आज शिक्षण काळेर गरज भिया। हा, श्रावण उत्तम चव्हाण हमार भाऊ समती झिलकरी जोडीना 21 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। म्हणून सेवा भर आशीर्वाद देता, आशीर्वाद। हा। आणि चलो बंदी सुरू, चलो बंदी सुरू। करतानी संत महात्मा वर्णन केते, देमा गुरु केतानी चले गो, शिकच शिकावच शिको, राज घडावच शिकिये जर साधा पोळी, हा। कोण खाईन घेर कचोळी। जरूर। आणि हमार जर क्लास 1 अधिकारी वेरे वे, हमार बाल बच्चा IPS officer वेरे वे, हा, हा। तो देमा गुरु शिकवण आणि नाईक साहेब विचार लेतानी, हा। आज प्रगती पथेप छ। जरूर। करतानी याडियो आणि बापू बालबच्चान पेनेती रमती रमाडो। हा, पेनेती रमती रमाडो। पेने बिना गती छेनी गती। हा। करतानी देमा गुरु केतानी सलेवर, शिकच शिकावच शिको, राज घडावच। हा, पेनेती लढाई शिकाव। पेनेती लढाई बालबच्चान शिकाव। हा, नानक्यापणेती पेनेती वळख दो। पेनेती जर एकला बेटा रमती रमली दोनी। एक पेन तोडिया। हा। दी पेन तोडिया। दी पेन तोडिया। 10 पेन तोडिया। 10 पेन तोडिया। एकला पेनेती ना तो लगाडी तो एक पेनेती इतिहास घडिया। इतिहास घड जावच। हा, पण आबेर याडी पेन देरी कोनी मारा। आबेर याडी पेन देरी कोनी रा। परबाती बालबच्चा रोयेन लग्गो। रमेन लग्गो। भेबरो पाडियन भेबरे बुमला भुजन क्यों करिये चुचू कर सारद। वो याडी मन वो याडी बदल छ भिया। करतानी भजन कच। तारे बेटान शाळा शिकायला रे, रांग जायला, रांग जायला, पिढी घडायला। तारे लाडक्यान शाळा शिकायला रे, रांग जायला, रांग जायला, पिढी घडायला। ए वीरा! तारे बेटान पेन झलाय याडी। अंग जायदा। वा, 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 वा। अंग जायदा, पिढी घडायदा। शाबास। करतानी, करतानी चालू विषय प्रल्हाद भाऊ जाधव, ये हमारा भाऊ समुती, ये शिक्षणेबद्दल 51 रुपया पारितोषिक। धन्यवाद, धन्यवाद। वा। उदून सेवा महाराज आशीर्वाद देता, महाराज आशीर्वाद, याडी सामकी मातारा आशीर्वाद। हा। आणि चालू बंदे सुरू, चालू बंदे सुरू। तारे लाडक्यान पेन झलाय याडी। लाडक्यान पेन झलाय। ए, शिक्षण हाय भला। वा, वा। ए, तिसरं डोळा। हा, हाय। शिकतो शाळा वेणी अवकळा। हा, हा। शिक्षण हाय भला। वा, वा। तिसरं डोळा। बोल, बोल। शिकतो शाळा वेणी अवकळा। वा, वा। वसी रमती बेटान रमाड याडी। तारे लाडक्यान पेन झलाय। तारे लाडक्यान पेन झलाय याडी, अंग जायदा। वा, वा। अंग जायदा, पिढी घडायदा। करतानी याडी, ये देशेरो जर राजा बणारे विया। वा, वा, वा। ये देशेरो जर राजा बणालेर विया। हा, हा। तो बेटान पेनेती रमती रमाड, पेनेती रमती रमाड। दिनू भाऊ। घण मोठ ताकद छ रे पेने। पेने मोठ ताकद करतानी याडियो बारक्या बालबच्चान बालपणेम आस रमती रमाडो छो। शाबास। जदे जाऊन नील लकडी रच। वा। वोन कुई नवा नाको। कुई नवा। हा? नवजाव छु। करको नवजाव छ। हाव, हाव। पण लकडी जर सुकागी रे, सुकागी। हाव, तो नवायन जहा तो तुट जावच महाराज। नवायन जर चले गेली तो लकडी तुट जावच। हमार गणेश गुरुजी नातो पेनेती लगाय करता या चार लास्ट नाम छ भिया। गणेश गुरुजी पेनेती रमती रमो। अरे लाख 1.25 लाख रुपया पगार येता, आता धडपडीती जर भजन बोलतो तो गोरमाटी समाज पेलो कवी समजू छु मग। आज 1.25 लाख रुपया पगार छ। वा, वा, वा। हा? 1.25 लाख रुपया पगार रेतानी आज भजन करत छ। शाबास। हाव। हा। करतानी वा, वा। आज किमया याडी बापेर।